A1 म्यूजिक प्रेजेंट अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर। म्यूजिक बाय मोहन यादव। हाँ प्यार के धोखा पैनी सोचतानी अब का कोईनी महरेला न जमाना हम कतही के न भइनी टूटला अरमान हमरो हरदम दिल घबराता अखिया के सोझाओ कर हलदी कुचाता मजनुआ के कुछ न बुझाता मजनुआ के कुछ न बुझाता कहबहु न छोड़ सोना हमारा से कहत रहे प्यार के आंसू झूठा अखिया से बहत रहे। कहबहु न छोड़ब सोना हमारा से कहत रहे प्यार के आंसू झूठा अखिया से बहत रहे। कैसे देख माथे सेहरा सोची सोची देह थरथराता अखिया के सोझाओ कर हलदी कुचाता मजनुआ के कुछ न बुझाता कहला बड़ी खिसियाता रसिया रवाना जीतू बड़ी मजबूरी बाटे मोहनिसा के किस मत में लिखल दूरी बाटे। रसिया रवाना जीतू बड़ी मजबूरी बाटे मोहनिसा के किस मत में लिखल दूरी बाटे। अनुपम के अहंगाना में रोज रोज गीत गवाता अखिया के सोझाओ कर हलदी कुचाता मजनुआ के कुछ न बुझाता ओकरा तो तनी न बुझाता। अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर।